घटना घटाइतुदेखिन खबर सातुदेखिन गाई चाङादो चाङादो गाका मन्ते भोक्ते लको ङातले यत्रो यत्रो दार्जिलिङ याताले 60-70 जनाको हुद्दाङ होताङले कागज बनाइताले एक गे ओके गाई याङादो गाईको उमे लोङदु गल्ती हो गे स्वीकार आइन्दु गाई जेल आदु यासी ताले तो साइन्सम्म लोङदु मी निसुनी ट्याम पिनिङ गाई गाई यासी ताले तो का निसुनी ट्याम पियादो नि पिताले त्याङ तो माङ तो लिबी निसुनी पछि गायका याकासा याङदोर गायका किनभने मन्तेगुर गायका नाङे रातले रामा माङ ताले ङाजो तोइसा याताङले गे न्यो बाठेन चा न्योडी याताङले तोङा लो हेन्को मै ना बाठे पट्ने हेन्को मै दो एके ङासाका याङदोर गायकाइ तोङा मिपाली जम्मा लोयो तोले गायका चिडेसा दायो ङा थियो, तर एडे ङा थियो, तो माडे ङा त्यति लिबी गायका तोही रासबाल ने दिकाए या कि जारपु या का सन्देडे ना दुनाका या ङा ताने गाय तोही ले ङा गायका ले ङा तोही ले ताने गाय त्यसरी गाना ज्यान जुवास ताने वङाले आदु रेकर्ड आदु गेलोन्दु रेकर्ड आदु। काको केटा आलियो टन्नो क्योन्दु। नाको केटा आलियो ए पेपुम बाउ केटा आलियो हो क्योन्दु। टन्नै हो क्योन्दु केटा आलियो निको मिपाली टन्नो हो क्योन्दु। तर गायका तपाईँ जाल जालले गर्दाखेरि त्यस्तो गरिकन लोयङन तर वाङसा मापिउ त भाइगुरी बम्बादुर यही मी न हो हुमीगुरी आमागुरी हो। तोङ सुम्का वाङको मापिउ तो चन्द्रको चा माथि जाङन लिबी 5000 रुपियाँ किस्ता तिर सयासी त्यो हो दुरेसो एक गेको तो साउन आमा तो गाडी चला साउन आमा तो 5000 रुपियाँ भाइ तिरेन एक हप्ताको लागि त्याङ गे कात्ते युना तानु नाङको पुङा हुनुको म जिम्मेवारी हुनु सक्दिनँ यस्ताले बम्बादुरे तुरे आसिन आमागुरे तुने आसिन त्यान निको आका तातिको चा धनबहादुर आराङ आउनु गे भाइ गबे 5-10 लाख रुपियाँ रिनी तिरानु का बुबुको 5000 रुपियाँ तिराको माथा ङा तोले तो बालाउन बिचरा तो धन्य। तो आज पछि गे मातिर ङा तोले तो नामा निउदा सला आसिन बोम्या। या स्यापछि त्यति गर्दा नि वाङिन। तोइ ज्यान जुवास्ताले वाङिन। त्यति ङा तले तो ङा निको जे सिद्धान्त टाय 11 बजी गाय, 12 बजी गाय मूलडाँडा याताले यान ताने त्या बाटो जा वाङ। वाङ ताले काङा यत्रो समस्त पाली जम्मा लुवान त्यतिखेर वाङ निर्णय लङा त्यत्रो हरार निर्णय लङा तो कागज तेनै छ। त्यत्रो निर्णय लङा दु खै काङी आपा गुरे गुरी गाय सिङाटी यादु तो भत्ता याकान्दी आसिताले यादुमी दार्जिलिङ चिभागाय सा काङी। तोङी काङा फेरि वा टुली हेन्चा मास बुसिताले केलताले हेन्दु मी। तो चोर का, तोका चोर का चोर। नानका समस्या कारबार लङदु तो चोर का। तो का मुद्दा कला तो। किनभने तो का समस्या मासो दे मारो तो वा टुली कुनी हेर्नु त्यहाँ। तोका ध्यान नाङना आसी त्यो चन्द्रमा हरास्त्यो भने, एक एकको आमा हरास्त्यो भने, म जाँदिनँ जुवाइँ। मेरो चाहिँ बुढालाई अब यतै बोलाउँछु, यतै बस्छु, त्यो ठाउँमा जाँदै जाँदिनँ यस्ताले चन्द्रमा यासीले अदु, खुद यासीले अदु गएको रेकर्ड चाहिँ अलि अदु। यासीले अदु। त्यही सल्लाह लौतले नाङी भोटङ याबा उरेन। त्यान काङनाले आरोप हारा वाङले अदु भने गाईको आपाका टाय 2 बजे टाय लगर आएन। नेम्टी नि नेस्ताले काङा वाङले अदु फोन, ङायाले ना अदु। का हिसाबे, त्यान का यति मागन मुन्या, का कारबाही तोय भोकासा मागन मुन्या, नि अदालत ङाइ आइन, जिल्ला प्रशासन ङाइ आइन, तर जेन्जीको आन्दोलन गर्दाखेरि निको मुद्दा नाले माले तोय ना निको जब त मुद्दा कुताले ल्याए का 6 महिना कि एक अब 6 महिना पछि निको मुद्दा ल्याए त। 6 महिना पछि एकला तर 12 वर्ष, 12 वर्ष का मुद्दा लगाए। तर निको उरी प्रस्ताव उरी छ भने गाईको उरी प्रस्ताव चासी पोटोङ समाजको अध्यक्षको प्रस्ताव उरी छ भने काको जति जग्गा, जति जग्गा हदु, जति काको नियम हदु, जति काना कोप्चा जग्गा लेक होल, बगर साक्खाले जुनै जग्गा हदु, त काको एक गेको अथवा भोटाङया तोको भोटाङयाको सन्तानको नै गुरी साक्खाले, गुरी जग्गा जमिन नियम गोठागुरी का समस्या पास लङ पिवा दुनि। का कोटे, के अरे, चासी पोटोङको अध्यक्षको प्रस्ताव का। तोइ यति मन्त्याको नामे ते लोङतले मापियान मुन्या, बाठे तो मुम्प्रा लोङसो मामिला। मुम्प्रा लोङसो मामिला, दाजुवा चोखाइसो मामिला। तोइ थापछि गाईको फेरि ब्याले प्रस्ताव छ भने, निये तोकाइ 1000 पुस्ता थाले तोको सन्तानका न कहाँ टेका समापि। का 15 वटा समस्या। 1000 पुस्ता थाले तोको सन्तानका न बाई काहीँ बाब्रा जिल्लामा तो टेका सिको माखाला। केही समस्या लगेर आइदियो तोका। त्यहाँ यति तो यत्रो कागज लोङताले है, समस्या यस्तो कागज लोङताले है, तोको लुङ्गुरीको मनमा नियान बुन्या, का गिदिया नियान, तो वाङताले तो कारवाही भोगाइ दु। का समस्या माफी आमा दु। याताले जे लो दु तो, याताले जे लो दु, जे लोङा पछि तोकाइ थर नि पाथाकी थर ना आदु तोकाइ। पाथाकी थर ना आदु, 15 वटा समस्या ना आदु नि। तोकाइ बिगासी पाथाकी थर ना आदु नि। पहिलाको अनि त हरको दाङ रिस्मी हरको थर तोमा त। निया तोका किनभने बिग्रा दु, वारिङा बिग्रा दु मिकाइ पाथाकी थर ना ताले तोका छुट्या आदु। का दियोर प्रस्ताव आएको। ब्याले प्रस्ताव हारा छ भने यदि तोया काङ वाङन ताले माफी आमा तुन मुन्या तो जेल यादु, कारवाही थादु तोका। यदि तोया न्‍हाङी दुङ दुङा काचा काचा जमिन बेतान भुन्या बाठे पास लङसा चरीकोटे केल्दु थाङ, अड्डा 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 त्यही थाङ। बाठे नियत का 15 वटा समस्या माथा साले दिदिका दिदिका बे थासै तो वाङदु। पास लङदु। तो पास लङले काङा चर्चा तले च्यासा दाखानेमा काचा का चर्चा च्यासा किना दु मि सुकेल्दु। यही 15 वटा समस्या बाठे नियत अच्चनु ना ताले तोका माइकेडो आना बे यी गाय का चासी पटङ अध्यक्ष हो माता समस्या। गायका यति तोका धम्की प्यापछि गाय होनन चलसी आदु गायका हारा दियो दियो रे माइती पक्षको का बाबुलाले हारा ङाले ना आदु भने ङा ताले ङा आदु भने का एक एक एकको घुस च्याताले दाना का सुमा का हो देशले का के म्यासेज पिउनु बाबुलाल का। तर गाई, भगवान जानोस्, गाईका यस्तो प्रकार चिज आएका, त्यस्तो प्रकार घुस च्याएका, गाई यस्तो प्रकार तोर बोमबहादुरको गाई धुलाइ माच्या थियो। धुलाइ यासिदुना वचन माच्या थियो गाई। त त्यस्तो प्रकार लोङ तोले केलङा दुमिका गाईका आरोप केले अदु, केलङा पछि काङा यज्ञको सन्तान, भोटायाको सन्तान, यदि वाङ ताले गुरी माफी मामा तुनिने त कानुनको दायरा त्यो मारान बुन्या, बाठे तको हजार पुस्ता थाले तको सन्तान काङा केलको मापराई। नि रोका लङा। चासी पोटोङको समाजको अध्यक्षको गाईको यति नै हो। कागज लङा पछि त्याङुर काना मुम्ब्रा लङा त त्याङ दाजु चोखाइस्यो। जम्मा।